कले ब्रह्मादि देवगणंकर विष्णु को स्तव। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम् देवीं सरस्वतीं व्यासं ततो जया मुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पितरोर्गलितं फलम् शुकमुखादमृतवासंयुतम् पिबता भगवतं रसमालयं मुहुरहे रसिका भुवि भावुका। बंदई देव लंबोदर असंकोश बेनिकर पृथुल जठर सुंदर गजवदन गणेश्वर अनादिनाथर नंदन अमृत पाने तो समन यज्ञारंभे तोर पूजा उत्तरी कंठे नागराजा श्याम सुंदर तनु वर्ण अशेष विघ्न विनाशन तोर महिमा मुखे कही नर देह बही कर सुदया गणनाथ कहिबी श्रीकृष्ण चरित नमयी प्रभु नरहरि हिरण्यकशिपु विदारी उदय रवि तेज सुंदर सोहे चतुर्भुज कुंडल शशि दिनकर नक्षत्र माल हृदयहार ब्रह्मांड माल माल होई तुलम मूले छंदी रही धर्म पालक तु जगते शरीर बहु भृत्य हिते दुष्ट निवारी संध पालु तु नाथ परम दयालु कर सुदया नरहरि तु लीला कही विस्तारी परम मंगल तो नाम श्रवणे खंडे विघ्न मान व्यास कुमार पद धरी
तोर जात कर्ण जुगले पान करी हेड़े तारिबी भवबारी पांडवे जाहार विश्वासु करिले कुरु बलत्रासु बच्छा चरणे जेन्हे जल हेले तरिले कुरु बल जाहार चरित गहन ध्याने भावन्ति मुनिजन भवसागर परमाद विषया विष कुए गद चांडालु ब्रह्म जाए लोक ते शुणी होई विमुख अशेष जन्म देह बही जे काल रूपे चंती रही माया मनुष्य रूपे जात निवेदी कले मृत मृत नवम स्कंधे मोहि शुणी से कथा मने मने गुणी विचार कली ब्रह्मचित्त मुनि कही बात दंत श्री भागवत सिद्धांत अमृत रसमय गीत যাদব কুড়ি যদু বংশে জন্ম হইলে দেব অংশে নীল ধবল রূপ দুই দেবকী গর্ভে জাত হয়ে হেমন্তে রোহিণীর সুত রামঙ্কু কহন্তি জগত বিনি উদরে এক দেহ মুনি ফেড়িবা সন্দেহ কেবল হেতু ভগবান গুপতে গলে বৃন্দাবন ভক্তଙ୍କୁ তারিবার আসে রমিলে বালক বিশ্বাসে পুଣି কেতে দিনে হরি মিলিলে মথুরা নগরী জগত জনকর গুরু যাহা মহিমা মহামেরু কিম্বা অনীতি আচরিলে সোদর মৌলা মাইলে দেখি তাঙ্কর পরমাণ যাহাଙ୍କ নাম নারায়ণ মনুষ্য রূপে হই জন্ম কেতে বরস ভোগ কর্ম যাদব সঙ্গরে বিহরি যেতে ফলত্র ভোগ করে হে আদি যেতে কচরিত ভৌমুনি কহত সচিত দেখো মরণ কাল মোর প্রত্যক্ষে তেজিলি আহার হরি চরিত সুধাবারি তোর বচন পান করে জগত সংহারিণী ক্ষুধা সে মতে ন করই বাধা শুণ রাজার সাধু কথা সেই পণ্ডিত সামরথা কৃষ্ণ চরণী দেচিত কহন্তি শুণ ভাগবত সাধু চরিত তোর বুদ্ধি কৃষ্ণ চরণে চিত্ত খেদি গোবিন্দে তোর মন যেতে মু কহি পারিবি কি তোতে গোবিন্দ প্রসঙ্গ বিধান হেড়ে তারই তিনি জণ শ্রোতাব কথা যে পচারে এ তিনি জণে জানতে তরি তা পাদ গঙ্গা জল জেনে তারই স্নান পিণ্ড দানে নাম মাত্র কে পাপ নাশ তেণু মো চিত্ত পরকাশ কহিবি কৃষ্ণ লীলা মান রাজন হুয় সাবধান অসুর বড় পাদ ভারে ভূমি কম্পিলা থর হরে ভারারে চলি ন পারই অধরু রুধির বহই দিনকে বিচারই বসে কি
मोर शरीर आश्वासी छाड़बी संसार धारण ब्रह्मारे पशिबी शरण माया सुर विरूप होई कांदई चौदिग चाही विधाता निकटे मिलिला निज वेदना जणाइला विधाता शुणिता विकल संगे घेनिले देव बड़ शंकर होई सर्व आगे मिलिले क्षीर सिंधु लागे जलधि कूले देव गण डाकन्ति रख नारायण अनेक ध्यान स्तुति कले हरि सन्देश न पाइले अनेक मते करी ध्यान ब्रह्मा पाइले मने छल अनंत न देखी विधाता मने पाइले गरु चिंता समाधि बसिले तत्क्षण चिंतिले श्रीकृष्ण चरण ब्रह्मार देखिण विकल करुणा कले आदि मूल निद्रार बेले नर हरि स्वपने कहिले मुरारी शुण वचन मोर धाता मुझे जगत पिता माता सकल मोहर भियाण केवल देले परमाण मोर वचन सिरे धरी तू अछु जगत आवरी वेद विचारे सृष्टि फाड़ो मेदिनी भारे कृपा भाड़ो मु ताहा जाणई जे सर्वनाशिबी असुरंक गर्व एबे सकल देवे जाओ मर्त्य मंडले जात हुआ जादव आदि सप्त वंश कंसरे होइब विश्वास गोपी गोपाल रूप होई गोपे जन्मिब देह बहि मु जात वसुदेव घरे बढ़िबी जाई गोपपुरे 16,000 गोप नारी रमिबी वृंदावन हेरी अनेक मारिबी असुर खंडिबी अवनीर भार एबे हो जाओ तू सत्वर कहिबो देवंक आगर शीघ्र हुअन्तु मर्त्य जन्म कहि होइले अंतर्ध्यान स्वपन तेजी वेद बर कहिले देवंक आगर शुणी सानंद देव गणे नमिले धातार चरणे कहन्ति शुण वेद बर जहा कहिले चक्रधर अवनी मध्ये देह धरी गोपे जादव अवतरे होइबो ए आमर सत्य कि कहिले जगन्नाथ से कथा कह प्रजापति शुणी निर्मल हेउ मति ब्रह्मा बोइले देव शुण जहा कहिले नारायण जादव वसुदेव घरे जन्मिबे देवकी उदरे हरिर पड़ाई अनंत आगे होइबे गर्भगत मायार जोग बळे हरि देवकी गर्भता हरि रोहिणी गर्भे ताहा थोए 10 बत्सर भवग्राही आपणे प्रभु जगन्नाथ देवकी गर्भे हेबे जात दुर्गांकु यशोदार कोळे जात करिबे जोग बळे हेमन्ते तारिबे संसार 10 बत्सर दामोदर शुणिण विधाता वचन देवे आनंद करी मन चाहिले धरणी बदन कहन्ति धन्य तो जीवन तोर उपरे चक्रधारी मनुष्य देह अवतारी नासिबे तोर दुख राशि आम्बे देखिबु ब्रह्म राशि
चरण चलिले जे जहा भुवन एबे हो सुण महीपति जेमंत कले लक्ष्मीपति हरि चरणे दे चित्त कई विप्र जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहितायां वैयासिकं दशमस्कन्धे देवाक्षिरार्णवगमने कृष्णप्रसन्ने नाम प्रथमोऽध्याय। द्वितीय अध्याय। श्री शुक उवाच वसुदेव सह देवकी विवाह, प्रथम पुत्र नाश, उग्रसेन सह बंदी। नमोई नृसिंह चरण कहिबी विष्णुर पुराण शुक कहन्ति शुण राये मर्त्य जन्मिले देवताए भोज वंशरे उत्पन्न प्रतापी राजा सुरसेन पूर्वे मथुरा पुरे थिला अनेक नृपति जिणिला तेणु कटक मधुपुरी जहि विजय नरहरि से राजा गोविंदर भक्त ताहार उग्रसेन सुत देवक नामे तार भ्रात ताहार देवकी दुहित रूपे कमला नहे सरी से कन्या वसुदेव बरी माया भियाण पद्मनाभ करन्ति विभार उत्सव विवाह करन्ति कन्यावर युवती मंगल व्यवहार जन व्यवहारे से सेवक अनेक देला यौतुक चतुर शत हस्ती देला कंठे लंबाई रत्नमाला 1800 रथ जुथे अश्वसे देला ओई व्रते बाजई वीर तुर नाद के कहू विभार संपद रथि बसाई कन्यावर नगरु होइले बाहार कुसुम वर सन्ति घेनी मंगल कले वेद ध्वनि उग्रसेनर कंस सूत देखिल होइला उसत ଯାହାକୁ ଭଏ ଦେବେ ଡରି ଚାଲନ୍ତେ କମ୍ପେ ବସୁନ୍ଧରୀ दिव्य सुवर्ण रथे बसी राजाए कंस को प्रशंसी भगिनी प्राय बंधु पणे रथरे बसिला पणे अश्वदौड़ी धरी करे रथ बाहई धीरे धीरे थोकाए दूर पथ गला आकाशु शब्द शुभिला ता शुणी चाहिला गगने शब्द शुभु अछि सुनी रे रे असुर कंस शुण न जाणु अपना मरण जा रथ बाहु तु सते
तोते मारिबे तार सुते अष्टम गर्भे अवतरी मोहि रखिबे तोते मारी शुणी अंतरिक्ष वचन रथरो ओह्लाई बहन विकोष करी कर बाण धइला देवकीर चूल बोलोई भलया विचार कुमारी काळोया कुमार मुळु माइले जीव सरी देवंक संगे किंपा करी अधर चापी रोसे चाहे कंपई देवकीर काए कंस को वसुदेव चाही भय चिंतई भावग्राही कंसर भोज करे धरी बोलोई रख दंडधारी तू अटू महत पुरुष संसारे अछि तोर जस धार्मिक कहन्ति संसारे देवकी मारो किंपा करे विभार काले एडे कर्म हेमंते सही बटी धर्म देहर संगे मृत्यु जात नाही जे एहार तदंत बालक वृद्ध जे तरुण अवश्य होइब मरण देह बहिले निश्चय मोरी मरण छारे किंपा डरे ए जीव मरण निकटे बेगे चिंतई अन्य घटे एहार कला कर्म मान तेणे होती सावधान कर्मर बस हुए जंतु जन्म मरण कर्म हेतु जो को जे कई चरणी जे शनि संचरई तृणे जीव जे कर्मे संचरण जन्म मरण हेतु जान निद्रा रे जे सोने स्वपन देखिण पासोरंती जन देहरे थाई जेते करी देह छाड़िले तापसोरी करन्ति पर लोक भोग पुणी ही रज बीर्य जोग जन्मिन पासोरई ताहा हे रूपे अनादिर माया एकई पुरुष मुरारी सकल घटे छुंती पुरी सतेक जल घटे थोई चाहिले आकाश दिशई पुणी ही कले एक गोटी तही आकाश थाए घोटी आकाश न होई भिन्न नाश हुअन्ति घटमान हेमंत आम्भर विवेक एहा जानन्ति ज्ञानी लोक तोटु महत पुरुष किंपा भौणी करुणस जीव मारन्ति आत्मा सुखे देहान्तरे पान्ति दुखे केसन भौणी तोहर एहाकु बारे रक्षा कर सुख कहन्ति सुण राय असुर स्वभावे निर्दये धर्म वचन न शुणई विशेष ज्ञान तार नहीं नई वाक्य न शुणिला पुणी ही नासी बोइला देखि वसुदेव विचारे कांदिण सुमरे मुरारे पुणी विचारो अछि मने देवकी रखिबी केसने केशो एहार विकल लाभ देई रखिबी मूल किबा
ନହୁଣୁ ମୋର ସୁତ କଂସ ହୋଇବ ପ୍ରାଣେ ହତ କିବା ନହିବ ମୋର ପୁଅ ଜାଣନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦେବରାୟ କେମନ୍ତି ମନେ ବିଚାରିଲା କଂସର ମୁଖକୁ ଚାହିଁଲା କହଇ ଶୁଣ ବୀର କଂସ ଛାଡ଼ ତୁ ଭଗିନୀର କେଶ ଏହାର ପୁତ୍ର ତୋତେ ମାରି ଏ ତୋର ନୁହଁ ବୈରୀ ଏ ଶିଶୁ ଯେତେ ପ୍ରସବିବ ତୋର ନିକଟେ ଦେବି ସର୍ବ ତୁଅଟୁ ପୁରୁଷ ମହତ ଏ ମୋର 3 ବାର ସତ୍ୟ ଶୁଣନ୍ତୁ 10 ଦିଗ ଲୋକେ ଏଠାରେ ଅଛନ୍ତି ଯେ ଥୋକେ ଏକଥା ମୋହର ପ୍ରମାଣ ଏଥିକୁ ସାକ୍ଷୀ ନାରାୟଣ ବସୁଦେବର କଥା ଶୁଣି କଂସ ଯେ ମନେ ମନେ ଗୁଣି ବିଚାରି ମଣିଲା ବିଶ୍ୱାସ ଛାଡ଼ିଲା ଦେବକୀର କେଶ ଆନନ୍ଦ ହୋଇବେ ନିଜନେ ଗଲେ ସେ ଯେ ଯାହା ଭୁବନେ କେତେ ଦିନ ତହିଁ ଗଲା ଦେବକୀ ଗର୍ଭ ପୂଜିଲା ବରଷ ବରଷ କେ ସୁତ ହୋଇଲା ଏକ ଦୁହିତ ପ୍ରଥମେ ହୋଇଲା ତନଏ ରୂପ ଶୋଭିତ କାମ ପ୍ରାୟ ସୁତକୁ ଦେଖି ବାସୁଦେବ ବିକଳେ ଚିନ୍ତଇ ମାଧବ ଏ ସୁତ ଦେବୀ ମୁକେ ମନ୍ତେ ସତ୍ୟ ଯେ କରିଛି ଯୁକତେ ଦେବକୀ ମୁଖକୁ ଚାହିଁଲା ହଁ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଡାକ ଦେଲା କୋଳରେ ଘେନିଲା ତନୟ ହୋଇଲା ହରସ ବିସ୍ମୟ କଂସର ସଭାରେ ମିଳିଲା ବାଳକ ତଳେ ଶୁଆଇଲା ଦେଖି ଚକିତ ସଭାଜନେ କଂସ ବିଚାରୁ ଅଛି ମନେ କେତ ନୁହଇ ମୋ ବଇରେ ଅଷ୍ଟମ ଗର୍ଭ ମତେ ମାରି ଏହାର ଜାଣିଲି ମୁଁ ସତ୍ୟ ନେଉ ଏହାର ନିଜ ସୁତ ହସି ବସୁଦେବକୁ ଚାହିଁ କହଇ ବିଶ୍ୱାସ କରାଇ ଏବେ ଜାଣିଲି ତୋର ସତ୍ୟ ନିଅ ତୋହର ନିଜ ସୁତ ଶୁଣି ବସୁଦେବ ଚକିତେ କଂସକୁ ନ ଯାଇ ପରତେ କ୍ଷଣେ ରହି ବିଚାର କରି ପୁଣି କୁମର କୋଳେ ଧରି ବାଟରେ କରଇ ବିଚାର ଦୁଷ୍ଟ ଦାନବ ଦୁରାଚାର ଏବେ ନେବି ମୁଁ ବାହୁଡାଏ ପୁଣି ମାରିବ କଂସ ନେଇ ଦେବକୀ କଷ୍ଟ ହେବ ବଡ କିସ କରିବି ମୁହିଁ ମୋଡ଼ ହରି ଭିଆଣ କଲେ ଯାହା ଅବଶ୍ୟ ଭୁଞ୍ଜିବ ତାହା କେମନ୍ତେ ଦୁଃଖ ସୁଖେ ଯାଇ ଦେବକୀ ନିକଟେ ମିଳଇ ସୁତକୁ ଦେଲା ତାର କୋଳେ କାନ୍ଦଇ ମାୟା ମୋହ ଭୋଳେ ପୁତ୍ରକୁ ପାଇଣ ଦେବକୀ ଆନନ୍ଦ କେ ପାରିବ ଲେଖି ରଜନୀ ହୋଇଲା ପ୍ରବେଶ ମିଳିଲା ଅନ୍ତପୁରେ କଂସ ଶୀତଳ ମଣ ହି ସରିଲା ସୁଖେ ପଲଙ୍କେ ବିଜେ କଲା ତକ୍ଷଣୀ ମିଳିଲେ ନାରଦ ଆନନ୍ଦେ କଲେ ବୀଣା ବାଦ୍ୟ ଦେଖିଣ ତେଜିଲା ଶୟନ ପ୍ରଣାମ କଲା କବହନ ନିଜ ଆସନେ ବସାଇଲା ବିଶ୍ୱାସେ ଚରଣ ଚାପିଲା ଭକ୍ତି ଦେଖିଣ ସେ ନାରଦ କହନ୍ତି ଶୋକ ଗଦ ଗଦ ଶୁଣ ଅସୁର ଚୂଡ଼ାମଣି ତୋର ମରଣ ମୁହିଁ ଜାଣି ତୋ ଦୁଃଖ ଦେଖି ମୁଁ ବିକଳ ଦେଖ ନୟନ ବহে ଜଳ ଶୁଣ ଦାନବ ଚୂଡ଼ାମଣି ତୋର ମରଣ ତଥ୍ୟ ବାଣୀ ଭୂମିର ଦେଖିଣ ବିକଳ ଗୁହାରି କଲେ ଦେବ ବଳ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ତୁଲେ ଶୁଣ ପାଣି କ୍ଷୀର ସମୁଦ୍ରେ ସ୍ତୁତି ଭଣି ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ କହିଲେ ଅନନ୍ତ ମନୁଷ୍ୟ ହୋଇବି ମୁଁ ଜାତ ମାରିବେ ସକଳ ଅସୁର ନାସିବେ ଅବନୀର ଭାର ହେମନ୍ତ କୂଟ କଥା ମାନ ଭିଆଣ କଲେ ଦେବଗଣ ଦେବକୀ ଅଷ୍ଟମ ଗର୍ଭର ନିଶ୍ଚୟ ମରଣ ତୋହର ବ୍ରହ୍ମାର ବଚନେ ମୁରାରି ମାୟା ମନୁଷ୍ୟ ରୂପ ଧରି ତୋତେ ମାରିବେ ସେ ଅନନ୍ତ ତୁ କିମ୍ପା ହୋଇଲୁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଦେବେ ଉପୁଜିଛନ୍ତି ଅଂଶେ ଗୋପନ ଘରେ ଭୋଜ ବଂଶେ ନନ୍ଦ ଯଶୋଦା ଆଦି ଯେତେ କହିବେ ଏକେ ଏକେ କେତେ ଦେବକୀ ଆଦି ବସୁଦେବ ଏ ଆଦି ଯେତେ ଯାଦବ ତୋର ସେବକ ଯେତେ ଲୋକ ଦେବତା ମାନେ ଏଠି ଦେଖ ଏହା ତୁ ନ କରୁ ବିଚାର ନିକଟେ ମରିବୁ ଅସୁର କଂସକୁ କରାଇ ଉବାଚ ନାରଦ ଗଲେ ଶୂନ୍ୟ ବାଟ ଦୁଃଖୀ ରଜନୀ ପୁହାଇଲା ନିଜ ସଭାରେ ବିଜେ କଲା ଅସୁର ଦଳ ଘେନି ସଙ୍ଗେ ଧାଇଲା ପବନ ବେগে ଦେବକୀ ନିକଟେ ମିଳିଲା କୋପେ ଅଧର କାମୁଡ଼ିଲା ତୁ ସାନ ଭଗିନୀ ମୋହର ମୋର ମରଣେ ତ
विचार मुए जानिबि के मन्ते भिड़ोई बोली गली प्रते हेमंत बोली कोप भरे बालुत धरी बेनी करे बेनी चरण करे धरी भुलाई अंतराळ करी कोपे अनेक गाड़ी देला शिला उपरे कचाड़िला देवकी वसुदेव आणी बंधन कला पाद पाणी माड़ मराई महारो से पाद भरिला लौह पासे धन संपद कला जुर आणी भरिला बंदी घर सात कबाट महाबल लौह किलिणी अनर्गल प्रहरी सतेक जगाई कहई रोष भर होई देवकी जेबे प्रसविब मोहर आगे जणाइब जे मोर बोल न करिब सेहि मोहर शत्रु हेब निज पिता को अणाइला अनेक माड़ मराइला सांखोड़ी देला बंदी घरे अनेक जादव संगरे असुर शोभा बेण कंस मारई आपणार वंश कोप संगारी निज पुरे असुर पशिला भितरे कंस जानई जोग बळे मुजात दानवर कोळे अनेक बार मोते मारी मोक्ष न देले नर हरि एबे मारिबे जेबे हस्ते सौभाग्य के करिब अन्ते हेमन्ते मने विचारिला जदुंक संगे बाध कला शुण सुजनी कृष्ण गीत गोविंद पादे दे चित पंडिते नघे निबदोष कृष्ण चरित सुधारस कहई विप्र जगन्नाथ हरि चरणे दे चित। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहितायां वैयासिक्यां दशमस्कन्धे देवकी विवाहो नाम द्वितीय अध्याय। देवकीर षडपुत्र नाश बलरामंकर अंतर्हित रोहिणी गर्भे जन्म। सुख कहती शुण राय असुर कला महाभय दूत पिसिला चारि दिगे विश्वासी दानवंक लागे कंसर घिनी मित्रपण आसी मिलिले जन जन चाणूर तृणावर्त वीर मुस्तिक मल्ल षण्डासुर द्वाबिन्दन मेण बानर प्रलम्ब बश्चावकासुर पुतना नामेण राक्षसी आसी मिलिला वीर केसी बेगे मिलिला बाणासुर सुर नारका जरा वीर हेमन्ते कहिबि मो केते कंसर मित्र छन्ति जेते सकले बसाई आसने कहई कंस खेद मने शुण सकल वीरमणि मोहर कर्म बलवाणी नारद कही गले मोते जदुको न जीवो परते जेतिक मोहर विश्वास जदुଙ୍କୁ बेगे कर नाश शुणी असुरे पर जोली जे सने समुद्र उछुली जदुଙ୍କୁ देले कष्ट मान जहा कहिले भगवान जादवी असुरଙ୍କ डरे पलाई गले देशान्तरे केतुरु नगरे पसिले पांचाल देशरे मिलिले विदेह निषेध कोसले पशिले जीवन विकले जे अग्रे जाई न पारिले कंसर शरण पसिले हेमन्ते बरस पुरिला पुणी देवकी प्रसविला प्रहरी जणाइला जाई कंस धाइला रस बही देवकी निकटे मिलिला कोणु बालक घेनी गला बेनी चरण धरी करे पिटिला शिलार उपरे हेमंत बरस बरस
ছপুত্র কলা কংস নাশ কে কহু দেব কি রসক নিশি দিবসে মহাদুঃখ দেখিল দেব কি বিকল সদয় হেলে আদি মূল অনন্ত রূপ ধরি হরি দেবকী গর্ভে বিজে করি এ রূপে অনন্ত প্রকাশ গর্ভে হইলা অষ্টমাস দেবকী নিজ দেহ চাহি বিকলে নিঃশ্বাস ছাড়ই কেতে সহিবি গর্ভ কষ্ট বিধাতা করি অছি হট গর্ভে ধরই 10 মাস কোলে ধরিবা নাহি আস এমন্ত বিচারি বিকল নয়ন বহে অশ্রুজল দাস বৎসল ভগবান জানি সে দেবকীর মন দুর্গাଙ୍କୁ নিকটে বসাই কহନ୍ତି প্রভু ভাবগ্রাহী অম্বিকা শুণ ମୋ ଉତ୍ତର বহন যাও মর্ত্যপুর মথুরা কংস বন্দী ঘরে মিলিব প্রথম প্রহরে বন্দী করিছি কংস রায়ে এক সাঙ্কুଳି বেনি পায়ে বসুদেবଙ୍କୁ যেତେବେଳେ ধরি আনিলা কংস বলে তাহার পত্নী নন্দ ঘরে যাই লুচিলা কংস ডরে রোহিণী নামে বিদ্যমান তাহার গর্ভ ଅଛି শূন্য দেবকী দেবী নিদ্রা বেড়ে গর্ভ হরিবু যোগ বলে রোহিণী গর্ভে তাহা থই মিলিব নন্দ ঘরে যাই জন্মিবু যশোদা উদরে মু পুଣି ଯିବି মঞ্চপুরে দেবকী গর্ভ হে বিজাত তোতে ঘিনিল জীবে তাত তোতে আনিবে মোতে থই এ কথা ন জানিবে কেহি হেমন্ত কংসর মরণ হসি কহନ୍ତି নারায়ণ মঞ্চে হইবু তুজে যত জগতে হইবু বিখ্যাত লোকে করিবে তোতে পূজা অনেকে দেবে বলি ভোজা ভক্তকু হইবু প্রসন্ন অনেক দেবে তোর নাম জয়া বিজয়া ভদ্রাকালী মঙ্গলা চণ্ডী কাকঙ্কালী দুর্গাম্বিকা নারায়ণী কুমারে নাম ভণী গ্রাম গ্রামরে করি স্থান পূজন্তে হই ভূপ্রসন্ন অন্তত করিব কে তোতে অনেক নাম তো জগতে পূজা করিবে সর্বজন রাজা ও রাজা তপস্বিন স্তুতি পঠন মন্ত্র ধ্যান ষোড়শ উপচার মন শুণ বচন আদি মাতা ফেড় দেবকী দুরবস্থা দেবকী গর্ভ টাଣିবু রোহিণী গর্ভরে থইবু তাহার নাম সংকর্ষণ লোক রে হই ভবরণ বলে নহিবে কেহি সম নাম হইব বলরাম শুনি আনন্দ মনা হই মঞ্চে চলিলে মহামাই হরিଙ୍କ আজ্ঞা ঘেনি শিরে মিলিলে মথুরা নগরে বসুদেবর বন্দী ঘরে মিলিলে প্রথম প্রহরে রাত্রে দেবকী নিদ্রা কালে গর্ভ হরিলে যোগ বলে অনন্ত ঘেনি মায়া বেগে ভরিলে রোহিণীর গর্ভে গর্ভ সংযোগ দেবী করি দিনকু দিন গর্ভ ভরি সিংহ পূর্ণমী দিন সার রোহিণী প্রসবে কুমর ধবଳ জ্যোতি রূপ পুଣି শিরে শোভিত সপ্ত ফেণী অপুয়া ঘরে পুয় জাত আনন্দ হয়ে নন্দ চিত মোহর ঘরে
छुटई जहा से दई बर निमित्त दुर्गा ही जही गर्भगत मिलिले नंद घरे जाई कृष्ण जन्म को बाट चाही देवकी गर्भ जहु गला लोके कहिले भल हेला उत्तम काले नारायण देवकी न पाऊ कषण भूखे बोलती भल हेला कंसर डरे पलाइला पड़ुए देवकी भियण केवल कर्मे कान शुण एड़े मड़ीछि अछि कहीं केवल मुख तान चाही के कांदी हुअन्ति विकल कहन्ति रख आदि मूल देवकी लोक रे कषण जानी देव नारायण तेजिले जड़ाधिशयन मथुरा मिलिले बहन वसुदेवर देहे जाई पशिले ज्योति रूप होई कृष्णर रूप जे प्रचंड जेने उदय मारतंड अमर गुरु लग्न बेले प्रभु कामिनी एक मेले जगत मंगल पुरुष देवकी गर्भरे प्रवेश उदय काले जेने शशि पूर्व दिगरु परकाशे कृष्ण को कारिण उदर देवकी दिशिला सुंदर अंधार बंदी घरे तेज जेने दिशिला ग्रह राज देवकी गर्भवास कथा शुणी पाइला कंस व्यथा भये चकित छन छन मिलिला देवकी भुवन सात कबाट फेराइला अंधार घर पुछहिला उदय होई निशा कर जेने नासई तम घोर देखी चकित कंस मने भाई बोलई दिव्य ज्ञाने निश्चय होइला मरण एत अनादि नारायण गर्भे विजय कलासी मोर काल दंड फसी जीवन नासी भई मोर देवकी बड़ सुंदर ए जेते गर्भ प्रसविला एवं तथारे न दिसिला कि बुद्धि करी बई आज मारी न करी बई कार्य हस्तरे अछि मो पाय छाड़िले न पाइबी तय देवकी पकाइबी मारी गर्भ नासिबी पेट चिरी पुणी विचारु अछि मने ए कर्म करिबी केसने जीवन पाई एड़े पाप करी पाइबी मुनि ताप जीव मरणे सुख नहीं नरके पड़ी बिना जाई पापर मध्यरे प्रमद स्त्री गर्भिणी शिशु बध एतिनि कर्म जे करती जीवन थाऊ से मरती जीवन छाड़ी बार बेले निंदित बोलती सकले इह लोकरे अपजस मले नरके परवेश हेमंते मने विचारिला खड्ग घेनी बाहुड़िला मिलिला निज पुरे जाई भाड़ई चौदिग चरी हरिंकी कला महा भये क्षण क्षण के कंपे काए आसन शयन भोजने स्नान विहार जलपाने गोड़ाई छंती जेने हरि कंपई महा भय करी
ବୃକ୍ଷ କାନନ ଦେଶଗିରି ସର୍ବମଣଇ ନରହରି। ହେମନ୍ତେ ରଜନୀ ହୋଇଲା ଘୋର ଅନ୍ଧାର ପ୍ରକାଶିଲା। ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ମୁନି ମେଳେ 33 କୋଟି ଦେବ ବଳେ। ମିଳିଲେ ମଥୁରା ନଗରେ ଦେବକୀ ଦେବୀ ବନ୍ଦୀ ଘରେ। ପ୍ରଣାମ କଲେ ଜଣେ ଜଣେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଜନନୀ ଚରଣେ। ଗର୍ଭକୁ ଚାହିଁ ଗଙ୍ଗାଧର ସ୍ତୁତି କରନ୍ତି ବେଦବର। ବାସବ ଆଦି ଦିଗପତି ଯେ ଯାହା ମତେ କଲେ ସ୍ତୁତି। ଜୟ ଗୋବିନ୍ଦ ଦାମୋଦର ସତ୍ୟ ବଚନ ସ୍ୱାମୀ ତୋର। ଆହୁରି ଅଛୁତିନି ସତ୍ୟ ଦେହ ବନି ପରମାର୍ଥ। ସତ୍ୟ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ କଲୁ ଜାତ ସତ୍ୟ ସ୍ୱରୂପ ତୁ ଅଚ୍ୟୁତ। ସତୀ ତୁ ପାଳୁ ବସୁନ୍ଧରି ତୋର ଭିଆଣ ନରହରି। ତୋହର ସଞ୍ଚିଲାର ଫଳ ଅସୁର ମାରି ସାଧୁ ପାଳ। ସଂସାର ମଧ୍ୟେ ଦେହ ବୃକ୍ଷେ ଏବେ ତୁ ମିଳିଲୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। ବୃକ୍ଷର ଯେତେ ଗୁଣମାନ ଶରୀର ତୋହର ଭିଆଣ। ଏକଇ ବୃକ୍ଷେ ବେନି ଫଳ ଚତୁର ରସ ତିନି ମୂଳ। ପଞ୍ଚଶୀ କଡ଼ି ତଳେ ଗଣ୍ଠି ଆତ୍ମା ଏହାର ଷଡ଼ଗୋଟି। ସାତ ବକଳ ଦେହେ ଜଡ଼ି ଅଷ୍ଟମ ଡାଳେ ଛନ୍ତି ବେଢ଼ି। ଗଣ୍ଠି ଶୋଭାବେ ନବନେତ୍ର ବିସ୍ତାରି ନିତେ 10 ପତ୍ର। ଉପରେ ଛନ୍ତି ବେନି ପକ୍ଷୀ ଏମନ୍ତ ବୃକ୍ଷ ଦେହେ ଲକ୍ଷୀ। ମୁନି କହନ୍ତି ରାଏ ଶୁଣ ଦେହେ କହିବା ବୃକ୍ଷ ଗୁଣ। ବୃକ୍ଷର ପ୍ରାୟ ଦେହ ଏକ ଫଳ ଯୋଡ଼ିଏ ଦୁଃଖ ସୁଖ। ତାମସ ରଜ ସତ୍ୱ ଗୁଣ ଏହାର ମୂଳଟି ପ୍ରମାଣ। ଧର୍ମ ସମ୍ପଦ କାମ ମୋକ୍ଷ ଏହାର ରସଟି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ। ଶବଦ ରୂପ ରସ ଗନ୍ଧ ପବନ ପାଞ୍ଚ ମନ ଛନ୍ଦ। ଜନ୍ମ ହୋଇଣ ଦେହ ବହି ବାଳୁ ତରୂପ ସେ ବଢ଼ଇ। କରୁଣ ବୃଦ୍ଧ ପୁଣ ମୃତ୍ୟୁ ଏହାର ଆତ୍ମା ଷଡ଼ ହେତୁ। ଚର୍ମ ଶୋଣିତ ମାଂସ ମେଦ ହାଡ଼ ମଜ୍ଜାରେ ଧାତୁ ଛନ୍ଦ। ସପଟ ବକଳ ଏହାର ମୁନି କହନ୍ତି ଜ୍ଞାନ ସାର। ଭୂଜଳ ନଳ ସମୀର ନବମ ଚକ୍ଷୁ ନବଦ୍ୱାର। 10 ଇନ୍ଦ୍ରିଏ ପତ୍ର ଲେଖି ଜୀବ ପରମ ବେନି ପକ୍ଷୀ। ହେମନ୍ତ ବୃକ୍ଷ ରୂପ ହୋଇ ଭାରାନି ବାରି ରଖ ମହି। ଜଗତ ତୋର ତହୁଁ ଜାତ ସୃଷ୍ଟି ପାଳନ ଜଗନ୍ନାଥ। ତୋର ମାୟାରେ ମୂର୍ଖ ଜନ ଆତ୍ମାକୁ ଦେଖନ୍ତି ଯେ ଭିନ୍ନ। ପଣ୍ଡିତେ କହନ୍ତି ଯେ ଏକ ମାୟାରେ ଦିଶନ୍ତି ଅନେକ। ତୁହି ସଂସାରେ ଦୁଃଖ ନାଶେ ଶରୀର ବହୁ ନାନା ଆସେ। ସାଧୁଙ୍କୁ ଦିଶୁ ତୁ ନିର୍ମଳ ଖଳ ଲୋଚନେ ଯେହ୍ନେ କାଳ। ଯେ ତୋର ପାଦେ ପଦ୍ମନାଭ ରଖନ୍ତି ଆତ୍ମଜ୍ଞାନେ ଭାବ। ତୋହର ନାମ ନାବ କରି ହେଳେ କରନ୍ତି ଭବ ବାରି। ଭୋନାଥ କମଳ ଲୋଚନ ମାୟାରେ ମୋହୁ ପ୍ରାଣୀ ମନ। ଯେ ତୋର ନାମ ନ ଭଜନ୍ତି ମାୟା ପଟଳେ ପଡ଼ାହନ୍ତି। ତୀର୍ଥ ସେବନ୍ତି ଦାନ ତପେ କରିଲୋ ବୋଲୁଥାନ୍ତି ଆପେ। କରନ୍ତି ସିଦ୍ଧଙ୍କ ଉପାଏ ଭେଦନ୍ତି ବ୍ରହ୍ମ ଲୋକ ଯାଏ। ତୋ ପାଦେ ନ କରି ଆଦର ହୃଦେ ବହନ୍ତି ଅହଙ୍କାର। କହ ପଡ଼ନ୍ତି ଦେହ ଘିନି ଜନ୍ମ ହୁଅନ୍ତି ନାନା ଯୋନି। ଯେ ତୋର ତହି ମିତ୍ର ଫଳେ ଚିତ୍ତ ଖଟାନ୍ତି ଅନୁକ୍ଷଣେ। ନିର୍ଭୟେ ଭ୍ରମନ୍ତି ସଂସାରେ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ଯମଶିରେ। ସତ୍ୟ ନିର୍ମଳ ଗୁଣ ଧରୁ ଭକ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଅବତରୁ। ତପ ସମାଧି ଯୋଗ କ୍ରିୟା ବେଦେ କହନ୍ତି ମୁନି ଯାହା। ତୋ ଆରାଧନୁ ନାହିଁ ଆନ ତୁ ପୁରୀ ଅଛୁ ସ୍ଥୂଳ ଶୂନ୍ୟ। ତୁ ଯେବେ ନହିବୁ ଜଗତେ ଅଜ୍ଞାନ ନାଶିବୁ କିମନ୍ତେ। ଯେ ତୋତେ ଯେ ମନ୍ତେ ଦିଶଇ ଗୁଣ ପ୍ରକାଶ ଦେହ ବହି। ତୋହର ଗୁଣ କର୍ମ ମାନ
কে সংখ্যা করো ভগবান মন বচনহীন জানি কেবল দেহ পরিবাণী শ্রবণে তোর নাম শুনি তো নামে হৃদে পরিমাণী তো পাদ পূজার বিধান যে ହୋଇଥାନ୍ତି সাবধান জন্ম মরণ তাঙ্ক ନାହିଁ ଏ ମନ୍ତ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ତୋହର ପାଦର ଯଦି ଉଶ୍ୱାସ କର ନାଥ ମହି ସ୍ୱର୍ଗେ ବସିବ ପଦ୍ମନାଭ ତହିଁ ଦେଖିବ ତୋର ପାଦ ଏ ତୋହ ଦେହବନ୍ତ ପଣ ଏବେ ଜାଣିଲୁ ନାରାୟଣ ମନୁଷ୍ୟ ଲୀଳାର ଯେ ଭାବ ସ୍ୱରୂପ ନ ଜାଣନ୍ତି ଦେବ ମତ୍ସ୍ୟ ବରାହ ନରସିଂହ କୁର୍ମ ବାମନ ତୋର ଅଙ୍ଗ ତୁ ରାଜ ଋଷିଙ୍କର ବଂଶେ ଜନମ ହେଉ ଯୋଗ ଅଂଶେ ତିନି ଭୁବନ ଦୁଃଖ ନାଶି ଆମ୍ଭଙ୍କୁ ପାଳୁ ବ୍ରହ୍ମ ରାଶି ଅବନି ଭାରା ଏବେ ହରିବୁ ନାଥ ଶରଣ ତୁମ୍ଭରେ ହେମନ୍ତ ପାହିଲା ରଜନୀ ଦେବକୀ ମୁଖ ଚାହିଁ ମଣି ତୋର ଉଦରେ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତ ରଖିବେ ତୋ ସୁତ କଂସର ଭୟ ଛାଡ଼ି ଆଇ ଯାହାର ନାମେ ଦୁଃଖ ନାହିଁ ଅରୁଣ ତେଜ ପ୍ରକାଶିଲା ଦେବଙ୍କୁ ଚାଟ ଲାଗିଲା ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ଆଦି କରି ଦେବେ ଚଳିଲେ ଯେ ଝାପୁରୀ ପୁରାଣ କଲି ଗୀତ ରସ କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहितायां वैयासिक्यां दशमस्कन्धे विष्णुजन्मकथने नाम तृतीयोऽध्याय। चतुर्थ अध्याय। श्री शुक उवाच श्रीकृष्ण जन्म। कहन्ति सुक मुनि हसी हरिचरित परशंसी परीक्षितकु जे चाहिले आनन्दे लोचन बुझिले समाधि करी जोग ध्याई कृष्ण प्रसन्न लेस पाई पुणी क्षणके चक्षु पेई हसी कहन्ति राजा चाहु शुण हे गोविंदर जन्म जेने छाड़िब मते भ्रम सूर्यर तहु षड ऋतु प्रकाश होई जन हेतु ऋतुंक मध्ये श्रेष्ठ बड़ संपूर्ण बरसार काल भाद्रव मास कृष्ण पक्ष सकल ग्रहे छन्ति उच्च अष्टमी मिशे अर्ध भागे रोहिणी नक्षत्र संयोगे वृष राशिरे निशाकर नक्षत्र ग्रहे बलियार गभीर नाद मेघ घोष प्रफुल्ल साधु मानस एहि समय सुर राय आकाशे उत्सव कराए दुन्दुभिवाद्य नाद तोरा रंगे नाचन्ति अपसरा देवे करन्ति पुष्प वृष्टि खण्डिबे गोविन्द दृष्टि इंद्र पवन कुहकारी बोलोई जाओ मधुपुरी तोहर गन्ध गुण घिनी आनन्दे बहि भूमेदिनी कंसर बंदी घरे जाई बहिबु मलय पुराई दिगे दिशन्ति परिमल बहिबु सुगन्ध शीतल पवन गला मधुपुरी बहे अमीय रस भरे निर्मल दिशिला गगन मही मङ्गल विद्यमान ग्राम पटण पुर देश मंगल नादे गीत घोष नदी उछुलिले जले पक्षीଙ୍କ नाद वृक्ष दळे स्तबक पुष्प बनी फुटी गंध प्रसार प्रकटी विप्रे मङ्गल वेदनाद नळे
মেধ आनंद हेउ अछि मोहि कृष्ण जन्मिबे देह बहि पीड़ाई देव की उदर स्वामी की कही उत्तर भूनाथ चिंत नारायण केशव गर्भर कषण शुणी वसुदेव उठिला देवकी कंकाल धरिला आवरे गोविंद सुमरी भय चिंताई नर हरि आकाशे उदे निशाकर गोविंद उदर बाहर नील जीमूत हेम कांति बलय मणि झटकंती पीत बसन कटी सोहे रूप कोटी काम मोहे कटी मेखला सुना सुता हृदय पद कपयिता किरीटी कुंडल कंकण पादे नुपुर ऋण झुण विषय शंख चक्र तेज मकत स्तंभ चतुर्भुज गदा कमल शंख चक्र धर अष्ट रंग नेत्र शिवश्च चिन्ह हृदय सोहे रत्न पादुका बेनी पाले अपूर्व रूप जोगेश्वर देवी मनवे अगोचर देवकी प्रसवीण सुत श्रमे होइला मूर्छित पछे जे वसुदेव थिला कृष्ण रूप को अनाइला धीरे चाहिला वसुदेव देखिल अनादि माधव क्षणे चाहिला स्थिर होई कृष्ण को देखी विचार पुणी हरिले हरि ज्ञान चकिते विचारई मन ध्यान रे गंगा स्नान कला अयुते धेनु उत्सर्गिला ए पुत्र कंस न माइले देवई अलंकार तुले ए पुत्र नमले मोहर पूजिबी प्रभुଙ୍କ परर चाहिला गोविंद बदन पुणी पाइला दिव्य ज्ञान भय कंपित शरीर एत अनादि चक्रधर मिछर मनुष्य अधम कि पाए होइला जन्म कि बुद्धि करिबई मुनि कंस को डर जे होई कृष्ण चरणी देई शिर सधीरे बोलोई उत्तर ते जे उज्ज्वल बंदी घर तिले हे नदी से अंधार कर अंजलि शिरे देई स्तुति करई कृष्ण चाहि कहई वसुदेव शोके तू किंपा जात नर लोके तोहर आदि अंत नाही प्रकृति तोते न जानई केवल सूक्ष्म रूपे शून्य मुनिଙ୍କ चित्त ज्ञान गम्य तोहर माया रे जगत तुझे होइलो देहवंत महत आदि पंचभूत सृष्टि करन्ति अथ जात धरन्ति अंत काले जीव नाही ताहांकर संभव बुद्धि लक्षण गुण घेनी तोते चिन्तन्ति आत्मज्ञानी काहि देखिबे देहवंत बाहर भितरे अनंत जगत तोहठारु जात पाळिण पुଣି करू अंत जगत उपजिला काले अरुण हेउ जोग बणे पाळिबा काळे शुक्ल वर्ण संसारे बोलाऊ तू धर्म संहार काले कृष्ण रूप तोर बिहार मोह कल्प तू एबे मोर घरे जात अंशे होइलु देहवंत जानिले जेते कसुर नासी करिबो मोहि स्थिर तोहर जन्म मोह घरे शुणिल कंस कोप भरे पुत्र माइला मोहर तू कि न जानु चक्रधर प्रहरी माने जगिछन्ति शुणिबे बोली मने भीति कंस को कहिबे तुरीते से आसी मारी बोटी तोते तोते ही तू ही रक्षा कर मुछार मनुष्य मातर हेमंत गड़ खाली सोई कंपई कृष्ण मुख चाहि शीतल बहई पवन देवकी पाइला चेतन चक्षु फेड़िल चाहि धीरे जिन्हे उदय निशा करे चाहिला पुत्रर बदन चकिते हुए छल छल अपूर्व काहुए अहिला जग
ଜଗତେ କାହିଁ ନ ଦେଖିଲା। ଏତ ପୁରୁଷଙ୍କ ଉତ୍ତମ କିୟ ବା ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। ଆନନ୍ଦ ମୂଳ ଜ୍ଞାନମୟ ଦେଖି ପାଇଲା ଯେବେ ଭୟ। ବିକଳେ ବେନି କର ଯୋଡ଼ି ହା କୃଷ୍ଣ ବୋଲି ପାଦେ ପଡ଼ି। ଚଞ୍ଚଳ ମନ କରି ସ୍ଥିର ଦେବକୀ କହଇ ଉତ୍ତର। ନାଥ ନିସ୍ତରିଲି ମୁହିଁ ତୋହର ଆଦି ଅନ୍ତ ନାହିଁ। ମନ ବଚନେ ହିଁ ନ ପାଇ ପ୍ରସନ୍ନ ହୁଅ ନାଥ ତୁହି। ଜ୍ୟୋତି ସ୍ୱରୂପ ନିରଞ୍ଜନ ପୁଣ୍ୟ ନିର୍ମଳ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ଦେବେ ଗୋଚର ନୁହେଁ ଯେହୁ ଅଧ୍ୟାତ୍ମ ଦିବ୍ୟ ମହାବାହୁ। ପ୍ରଳୟ କାଳେ ମହିନା ସେ ସକଳ ଲୁଚନ୍ତି ଆକାଶେ। ମନର ମୂଳେ ପଞ୍ଚମନ ତୋହର ଦେହେ ହୁନ୍ତି ଲୀନ। ରବି ଶଶାଙ୍କ ନାହିଁ କେହି ତୁ ମାତ୍ର ରହୁ ଶେଷ ହୋଇ। ନିମିଷ ଆଦି ଯେହୁ କାଳ ତୋହର ଚକ୍ଷୁ ଅନ୍ତରାଳ। ଦେଖଇ ପ୍ରାଣୀଙ୍କୁ ନିରତ କରଇ କ୍ଷଣେ କ୍ଷଣେ ଗ୍ରସ୍ତ। ଶରଣ ତୋର ପାଦେ ଯେହୁ ସେ ମୃତ୍ୟୁ ପାଇ ଭଟି କାମ। ବାହୁଡ଼ି ଯାଏ ସେ ନିରାଶେ ସେ ପ୍ରାଣୀ ରହେ ତୋର ପାଶେ। ତୁ ଏବେ ରଖ ହରି ତୋତେ କଂସକୁ ନ ଯାଇ ପରତେ। ମୋର ଉଦରୁ ତୋର ଜାତ ଲୋକେ କରିବେ କାମ ସତ। ତୋ ରୂପ ନ ଜାଣନ୍ତି କେହି କଂସକୁ ମୋର ଡର ହୋଇ। ଶୁଣି କହନ୍ତି ନାରାୟଣ ଭୂମାତ ଶୁଣ ମୋ ବଚନ। ଯେ ବ୍ରହ୍ମା ସୃଷ୍ଟି ଭିଆଇଲା ତୁମ ଦୁହି କି ଯତ କଲା। ତାର ଆଦେଶ ଘେନି ଶିରେ ମିଳିଲା ଗହନ ବନରେ। ଅନେକ ଦୁଃଖ ତପ କରି ଜଳ ପବନ ପତ୍ର ଚରି। ଗ୍ରୀଷ୍ମ ବରଷା ଶୀତ ହିମେ ଶ୍ୱାସ ନିରୋଧୀ ମହାଶ୍ରମେ। ସତେ ବରଷ ବେଦ ମତେ ତପ ସାଧିଲ ଦୃଢ଼ ଚିତେ। ନିରତେ କଲ ମୋତେ ଧ୍ୟାନ ମୁଁ ପୁଣି ହୋଇଲି ପ୍ରସନ୍ନ। ଆନନ୍ଦେ ଯାଚିଲି ମୋ ବର ଜାଣଇ ତୁମର ବିଚାର। ମୋର ଭକତି ହୃଦେ ନେଇ ଭାଳି ବୋଇଲ ତୁମ୍ଭେ ଦୁଇ। କହିଲ ଶୁଣ ଚକ୍ରଧର ଆମ୍ଭର ହୋଇବୁ କୋମର। ମୋହର ନାମ ଭାବଗ୍ରାହୀ ଜନ୍ମିଲେ ନିଜ ଦେହ ବହି। ପୁତ୍ର ଲାଣ ସେ ପାଳି ମତେ ପଶିବ ମୋର ଦେହାନ୍ତେ। ଦେବଙ୍କ ବଚନି ମୁଁ ଜାତ ଅସୁର କରିବି ନିପାତ। ଏବେ କଥନେ ନାହିଁ ବେଳ ମତେ ଘେନିଣ ବେଗେ ଚଳ। ନନ୍ଦର ଘରେ ମୋତେ ଥୋଇ କନ୍ୟାକୁ ଆଣ ପାଲଟାଇ। ହେମନ୍ତ କହି ନର ହରି ନର ବାଳୁ ରୂପ ଧରି। ଗୋବିନ୍ଦ ଆଜ୍ଞା ଘେନି ଶିରେ କୋଳେ ଧଇଲା ଚକ୍ର ଧରି। ଫିଟିଲା ପାଦର ସାଙ୍କୁଳି ବାଟ କଢ଼ାଇଲା ବିଜୁଳି। କୋଳରେ ଦେଖି ନାରାୟଣ କବାଟ ଫିଟିଲା ତକ୍ଷଣ। ନିଦ୍ରାରେ ମୋହିତ ସକଳ ବୃଷ୍ଟି କରନ୍ତି ମେଘମାଳ। ଚିନ୍ତିବା ଦେଖି ଜଗନ୍ନାଥ କୋଣାରେ ଢାଙ୍କିଲେ ଅନନ୍ତ। ଘେନିଣ ଜାନ୍ତେ ଭଗବାନ ଆଗେ ଉଗାଳେ ଉଗ୍ରସନ। ବୋଲୋଇ କାହିଁକିରେ ଚୋର ନିଶାରେ ହୋଇଛୁ ବାହାର। କଂସ ପ୍ରତାପ କି ନ ଜାଣୁ ଚିତ୍ତେ କେମନ୍ତେ ପରିମାଣ। ଜୀବନ ଆଜ ହରାଇବୁ କୁଳ ସହିତେ ନାଶ ଯିବ। ଶୁଣି କମ୍ପାଇ ବସୁଦେବ ବିପତ୍ତି ଦେଲୁ ହେ ଦୈବ। କୃଷ୍ଣ ବୋଲି ବିକଳ ଚକ୍ଷୁରୁ ବହେ ଅଶ୍ରୁ ଜଳ। ବୋଲୋଇ ଉଗ୍ର ସେନ ଚାହି ପୁତ୍ରକୁ ନେଉଅଛି ମୁହିଁ। ବୋଲୋଇ ଉଗ୍ର ସେନ କର କାଲି ମାରିବ କଂସାସୁର। ଯେତେ ବାଳକ ତୋର ଜାତ ସବୁଙ୍କୁ କରିବ ସେ ହତ। ଶୁଣିଆ ରତ ବସୁଦେବ ବିକଳେ ଚିନ୍ତଇ ମାଧବ।
पितार देखिण विकल कहन्ति प्रभु आदिमूल ए कथा प्रघटन कर आम्भे जे जीवो गोपपुर तू कि न जाणु उग्रसेन आम्भे जे प्रभु भगवान धारा जे न सहिला मोहि देह जे निबारिबे मोहि शुणी कहई उग्रसेन देखाओ शंख चक्र चिन्ह भृत्यकु तो से भावग्राही शंख चक्र चिन्ह देखाई स्तुति करिण उग्रसेन चरणे कला प्रणाम श्रीमुखी आज्ञा ताकु देले नृपति होई बोइले उग्रसेन को पुष्पमाळे हरसे कृष्ण देले तोळे कहूँ चलिला वसुदेव पथे न रही कलब नदीर तीरे जाई मिली देखिला जमुना उछुली यमर भगिनी जुकत गभीर के करिब अंत बहई अति परखर फेनरे दिशे भयंकर नदीरे पशिला बहन कातरे अति भीत मन नासारे पसंतीण पाणी सिरे बसाई चक्र पाणी बुढ़ीण जानते वसुदेव हृदय चिंताई पद्मनाभ हरिंकी देखी भय कला बाली बंधरे बाट देला चलिला नदी पार होई कृष्णଙ୍କୁ हृदय लगाई मिलिला जाई गोपपुरे तक्षणे नंदर मंदिरे निद्रा मोहित सर्वजन भये चाहई छन छन अंबिका होइछन्ति जात जगत निद्रारे मोहित यशोदा कोणे कृष्ण थोई कन्या आनिला पालटाई मिलिला देवकी निकट तक्षणे पड़िला कबाट लागिला चरणे सांखोली दुहिता छाड़िला बोबाणी हरि चरित सुधा पाणी शुणी निर्मल हुओ प्राणी कृष्णर जन्मर संसार शुणी संसार हुआ पार परीक्षित को कहे मुनि गीत मोबीर चिली आणी पुराण रस भागवत कहई विप्र जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहितायां वैयासिक्यां दशमस्कन्धे श्रीकृष्ण जन्म वर्णने नाम चतुर्थोऽध्यायः।